मान व सम्मान के योग्य बुजुर्गों, नौजवान साथियों, माताओं, मेरी प्यारी प्यारी बहनों, राम राम। कित्ते जा ले, इन डोबरियां तै छुटकारा ना मिले। हाय बेबे, सारे कासण कट्ठे कर लिया कर, फिर मांज लिया कर बरण। तमने भी मांज दूं मैं कट्ठे करके। तमने का के जिक्रा है, वो तो खाट तले और पड़े हैं, मेरे पै तो लिकड़े भी कोन्या भाई। थारे पै तो लिकड़े भी कोन्या, अर मेरे पै भी ना लिकड़े, अपनी बहू ने बुला ले मेरी माँ। तीसरे दिन का काम हो गया वो कहता है। फिर आ जाएगी, के बात होगी, काम मैं तो करे है, थोड़ा बहुत ला लिया कर गात ने। थोड़ा बहुत? सारा मैं करूँ हूँ। मैं तो अड़ै भी ना 20 दिन परहेज तै ही आई थी। परहेज कड़े होवे थे, अड़ै तै काम ना निमटता। जब ना ही परहेज निम्बे थे, तो मैं अपने सासरे में ना रह लेती, उड़े काम कर लेती। दो कासणा में जोर आ गया। एक काम फालतू करना पड़ जा ना, तेरे माथे में तोड़ी नहीं जांती। हैं? कर लिया कर थोड़ा बहुत, गात ने हला लिया कर। परहेज का मतलब यो ना होता, आ खाट में लोट जाओ। तन्ने भी कती दया नहीं आती अपनी छोरी पे, अक ले आराम करवा दूं इसका, हैं? बेटी, दया आवे है, इब तू न्यू बता दे, घर का काम तो करना ही पड़ेगा। तो ये बात जा रही है, आवेगी जो कर लेगी। तो रोज जा ही रह वा, नया कारनामा कोन्या। क्यों बाजण लाग रही है? जाऊं हूँ लेण ने। हाँ तो लिया भाई, मैं भी न्यूए कहण लाग रही हूँ। फिर हो री दुखी बेफालतू में औरत। जा, लिया, जानती आना से। मतलब मन्ने कहण लाग रहा है। तो थोड़ा काम कर ले, घिस जाएगी तू। माँ, अच्छी लागेगी के इस उम्र में काम करदी होई? ना अच्छी लागे तो दूसरा दिन क्यों भेजा करे झोला ठाके अपनी बहू ने? राजी खुशी ना जांदी, दुख तकलीफ में जा रही है वा। कित्ते ना बिजली पड़ती उनकै, मैं दिखे नी अर झोला ठाके वा भाजी नी। छोरी, फिर तो तकलीफ हो सै ना, तो इसका मतलब? बोलण का सहूर ले ले थोड़ा बहुत, अक किमे आग ना लागती। बेबे, मन्ने बोलण का इन्हें जा लेण देगी, यो जागा जब आवेगी वा। माँ तो कित्ते ना इसकै बेड़ी घाल राखी। ठीक। जा रे जा। अरे ये लतड़े मड़े ढंग के पैर जाया कर, क्यों मेरी जात ले रहे हो तम? ठा के किमे हो पैर के चाल पड़े हैं, कर ले ही बे, मेरा मुंह कौन देखे सै। फूकना ही पड़ेगा। पागल। ये बेटी, होई तो सा सांगी भी। ले, पी ले चाय फिर। सांझ की और खुराक रह रही, और ले लूं। हाँ। ले, चाय ले ले तू भी। तेरी बनाई हुई पी लेना है। कोई बात ना, पी ले भाई, मैं तो और ले लूं। बाबू। हाँ भाई। करवा लिया कागज तो तैयार। भाई, तो कागज तो करवा लिया। वो तो ठीक सै, मैं तो न्यू कहूँ था, आड़े कमाए खा ले रे भाई। बाबू, उरे किमे काम धंधे रह तो कर रहे, के काम धंधा करूँ? ओड़े डॉलरां में कमाई आवे है। तो भाई, तू चला जाएगा विदेश, बाबू तो जमा एकला हो जाएगा आड़े। तो बेबे, कोई बात कोनी, एकला ही बे तो हाथ पैर चाले हैं। और न्यू तो फिर मैं परमानेंट थोड़े जाऊँ हूँ, संभालण आंदा रहूँगा 2-4 महीने में। एक बार लिकड़्या, लिकड़्या। अरे तने कह तो दी, अक 2-4 महीने में आंता रहूँगा, 2-4 महीने के न्यूए कट जाएंगे भाई। बेबे, एक बात बता, 2-3 महीने इतने तू संभाल लिए, तो घणी दूर थोड़े है। ना भाई, तू जाओगा तो ले, मन्ने तो संभालना ही है। तो फिर ये तेरा भाई कामयाब हो जाएगा, तन्ने भी तो न्यू हो भाई, भाई कामयाब हो गया, तेरा भी तो नाम होगा। ठीक सै बाबू, जाण दे भाई ने, होण दे कामयाब। ठीक सै तो भाई, चले आजा, मेरी बेटी संभाल लेगी बीच में आके ना। बेटी संभाल ले, मैं भी सूं, बीच में संभालता रहूंगा। न्यू ना बेटी बेटी संभाल लेगी। ठीक सै रे, छोड़, न्यू बता कड़े साइन करने हैं। हाँ भाई, कै एक रुपया का बिक्या है प्लाट? भाई, मैं तो न्यू सोचूं था, यो प्लाट बेच के लोगां की ओळ सोळ कर दियां रे। जो तेरी माँ बीमार थी, उसके घणे पीसे लागे, कि मरीना के ब्याह में लागे सैं भाई, और मैं बीमार चालू ही सूं। ये लेण देण आले सैं भाई, इनके हलवे हो जान पैसे। बाबू, चिंता करण की आंट कोनी, एक बार जा लेण दे तेरे बेटे ने, 2-3 महीने रोक दे इनती, 2 महीने में तेरा पछला कर्जा भी उतर जा, तेरे 2 रुपये हाथ में भी हो जाएंगे। सही कहा बाबू भाई, हैं? और जहाँ पाछा उड़े तो बेबे कमाई ही कमाई है। ले तो ले बेटा जा, 2 महीने के 4 महीने ही कहनी पड़ेगी उनते तो। कह दिए बाबू। हाँ, न्यू हर टाइम फालतू बताना पड़ा है। और हाँ, कोई दिक्कत कोनी। ले बेबे, तू भी कर दे आड़े। मेरे क्यां के साइन भाई? बेबे, प्लाट की हिस्सेदार तू भी तो है, तेरे साइन भी तो होंगे। अच्छा रे। और? तेरा मेरा की ना बाटा बोले भाई, ले कर दिए साइन। और? ले भाई, ये भी कर ले। या बैंक की कॉपी हो जाएगी। और भाई, जितने हो सके ना बेटा, पैसे टाइम पर पहुंचाइए। कोई बात ना बाबू, क्यों चिंता? दिक्कत कोनी, मन्ने चिंता कोनी, मन्ने चिंता है। ओड़े बैठे ने मन्ने नू है, बाबू ने कर्जा ठा रख्या है, वो तारणा है, वो कर्जा खातर तो मैं जाऊँ हूँ। भाई न्यू सै यो करार दे। राम राम बेटा। सुनाइए। ठीक सै बेटा। आगे बैठो, कुर्सी लाई। किसे कागज ठा रहा है? कुछ नहीं, वो विदेश जाने की करां थे तैयारी। यार, तो इतना काम धंधे रह नहीं रहे। बैठ जाओ फिर, खड़े क्यों हो गए तुम? ले भाई, ट्रे में दे। ले, कागज भी धर दे एक बार। चाय ले आऊं बना के। न्यू हजी हो जाएगा छोरा कामयाब। कितने क दिन में हो जाएगा तेरा यो काम? अर पीसा धेली में काम चाल गया, अक और जरूरत सै? अर जै जरूरत हो ने तो शर्माइए ना, मन्ने बता दिए। ना जी, न्यू है, चाल गया था काम तो पीसा का, कोनी जरूरत सी पड़ी। फिर? प्लाट नहीं था के अपना? हाँ। वो बेचना काढ दिया होगा भाई ने, तो वो बेच के ना चला जाएगा। न्यू तो है ना, विदेश में 5-4 हजार में जाया जा है, कम से कम 15-20 लाख रुपये तो चाहिए। एक बात बताओ, कै तो थम मन्ने अपना ना मानते, अर जै अपना मानो हो तो किमे समझते कोन्या। थमने पीसे की जरूरत थी, बता भी सको थे, प्लाट बेचण की के जरूरत थी? आप समझे कोनी, इसे से प्लाट तो एक बार सेटल होया पाछे 10 ले दूंगा, एक बार जान की जरूरत सै। और बाबू न्यू बोल्या, बटेऊ तै रुपये मांगदे अच्छे कोनी लाग्गां। हैं? जी रिश्तेदारी में पैसे ना मांग्या करें। बाबू, बटेऊ कोनी, बेटा ही हूँ मैं भी थारा। बेझिझक बोल सको हो। ठीक है जी, बैठो थम इतने, वो एजेंट के दो तीन फोन आ लिए, वो कद की के तैयारी करवाओ, मैं जा आऊं इतने उधर। जा आ भाई। ठीक है। ठीक है भाई। बेटी, तू भी कर ले तेरी तैयारी। बैग तो पैक करे रखा बाबू, रोटी राटी घाल दूंगी आपके। ना, तन्ने बेरा है, 20 मिनट का राह है, इब पहुंच जावांगे घर ने। अर माँ की यूं भी आसंग कोनी। वा भी खा लियो जी एक रोटी, किमे बात को थी ना। कोई ना जी, थारी ही खावां हां। जब तो न्यू कहो था कि माँ इतने तैयार पाइए बुआ के चालांगे, इब चाल्या भी कोनी। न्यू बिना के तू सरके थी? सुत्ता माणस है लोग। शोभन, देख मरेगी। यो किसने गेर रख्या रै मैं? इनने गेर दिया होगा पड़ोसियां ने। खिंडाए रखे ये भी न्यूए। आ जाइए। कर ले अपना काम। ए, ए शानी तै भेज दे आप। मैं तो भेज दूं। ए, और काम या कर लेगी। के हो रहा माँ के? ए, कुछ ना हो रहा, के हुआ था? बैठ जा। तो माँ, इस छोरी की को तमीज कोनी। भाई, के करूं? न्यू बता, ये भी ओड़ बड़ी मैं तमीज घालूंगी के? इन्हां न्यू नहीं दिखता, अक आई है, 2 मिनट चाह पानी, बैठ जान दे, ए है। ए शानी बेवत ही, ए ले गेर गई बीच में तसला। कोई बात। चलो तुम बैठो, मैं करके आऊं। बैग ने भीतर धर दो, मैं बावली है के तू? मैं गेर दूंगी माँ। कोई बात ना। ना, कोई दिक्कत रीना, मैं गेर दूंगी। साबत रात उल्टी गेर दी आई है। उल्टी? तो तेल चढ़ा है माँ गाड़ी में इसके। अच्छा। अर माँ, छोरी ने समझा ले माड़ी बहुत, लखण ले ले क्या है का। भाई, तम के किमे लागते कोनी इसके? बिठाया करो, समझाया करो, माँ माँ का लाग है के सारी। जब मैं किमे कहण लाग गया ने, न्यू कहा भाभी की सिखाई में बोले है। मन्ने तेरे न्यू ना बेरा पट रहा, ये सासरे में के करती होगी, हैं? गाल खुआओगी। जिसा उरा करण लाग रही है ने, इसा ही उड़ा करदी होगी। काम तै डरदी बैठी है, किसे परहेज चाल रहे थे इसके। ले जा इसने बैग ने भीतर और उसने भी बुला ले, मैं कर दूंगी। जा। आ जा, कर देगी माँ। अरे चा चढ़ाइए रे एक बै। जीणा हराम हो रहा है छोरी का कत्ती, नासा में जी आ रहा है। कह दे तो फिर न्यू कही, मन्ने न्यू कह है। रेखा, चाह तू भी पियोगी के? इंगा ना, चाह चू ने तो छोड़, एक बात बता भाभी। हाँ, बोल। तन्ने शर्म तो कोनी आंदी होगी थोड़ी बहुत भी? शर्म वाली कौन सी बात है रेखा, नू ताती कह तो रही है। ताती भी ना हो, ब्याह दी थ्या दी, इब अपने पीहर का ही ख्याल राखी जागी, ये भी तो तेरा ही घर है, इसका नहीं भी ध्यान दे ले। तो मजबूरी में गई थी। तेरी के मजबूरी होगी इसी? मन्ने लागे तू मेरी रीस करे है। माँ तो मेरे सै कोनी रेखा, तन्ने तो ढाल बेरा है। बापू बीमार हो रहा था और भाई ने विदेश की तैयारी करनी थी, ज्यां मारे गई थी। अच्छा, तेरा बाबू तो बीमार है और तेरा भाई उसने छोड़ के विदेश में जागा। तेरा भाई विदेश में जाए पाछे न्यू बता दे, तेरा बाबू ने आड़े राखेगी अक तू उड़े जाकर रहेगी? क्यों तो मेरा बाबू आड़े रहेगा रेखा, और क्यों मैं उड़े जाकर ने रहूंगी? हाँ, मैं भी इसका संभालना तो पड़ेगा, मेरे सिवा और सहारा भी कौन रह जाएगा मेरे बाबू का? तेरे संभाले तो काम ना चाले, अपने भाई ने कह दे, तेरे बाबू ने गेल ले जाएगा। न्यू क्यूकर ले जाएगा रेखा गेल? खुद के भाई का ठिकाना कोनी इब्बे तो, उड़ा क्यूकर रहेगा, कित जावेगा, के काम करेगा? हाँ, उसके बाद जो सेटलमेंट होगी मेरे भाई की, तो फिर मेरे बाबू ने भी ले जाएगा। और तन्ने भी ले जाएगा। मन्ने क्यों ले जाएगा? क्यों बोली बोली बात करने लाग रही है? ये बोली बात भी ना करूं के? मैं 2 दिन इस घर में आऊं, जै पहले जो पूंछड़ा ठा के भाज जा है। तन्ने नणद की सुहाण ए कोन्या। तो इब्बे भी बीमार हो रहा था बाबू, ज्यां मारे गई थी। मर जा तो कट्टे रांद। के कहण लाग रही है रेखा? ठीक कहूँ हूँ मैं, ना तो यो घर बर्बाद होगा। तो माँ बाप एकले बेटे की जिम्मेवारी थोड़ी हो हैं, बेटी के भी कुछ फर्ज होते होंगे। वे फर्ज मैं अपने माँ बाप खातर निभाण लाग रही हूँ। ठीक सै, तू अपनी बेटी आले फर्ज निभा, बहू आले मत निभाइए। रेखा, मैं बहू आले फर्ज भी बखूबी निभाऊंगी। बेरा ना क्या नाम की मेरे खातर इतनी भरी रहवै है। ए भगवान। यार, कह दिया, मेरा बाबू ने कुहा दूंगा, फिर तो देवेगा। कुहा दे बाबू पे। बाबू। हाँ भाई। यो, अरे नरेश। रुपये मांगा तेरा छोरा। भाई, पैसे मांगे तो साथ दे इसके, जिस हाथ तै देगा, उसे बेटा दे दिया तेरे उल्टे। विदेश जा यो, और 2 लाख रुपये दूँ मैं इसने, गारंटी लेंदा हो तो। बेटा, गारंटी सै, मैं बैठा यार, तेरे बाबू का अर मेरा तो बहुत मेल जोल था, मन्ने तो गाम में सारा अच्छा व्यवहार बनाया सै। ताऊ, बाबू की बात अलग है, मेरी बात अलग है। ए भाई न्यू सै, इब आप भी व्यवहार चलावांगे, जिदे बेरा पटेगा। इब तेरा बाबू का व्यवहार मेरा बाबू गेल्या था, इब अपना पहली बार पड़या है काम, तो आगे व्यवहार ठीक दिखेगा, जिदे तो आगे बोल बतला शुरू होगी। बेटा, तेरा हाथ जोड़ूं सूं, इस छोरा की साथ दे, नहीं तो सारा काम बना बणाया बिगड़ जाएगा। तेरा भला होगा बेटा। तो सुन, ये 2 लाख रुपये हैं, ये मैं इसने कोनी, तन्ने दे के जाऊँ हूँ। हाँ तो बेटा, कोई बात कोन्या, किसी चीज की चिंता ना करे। हमदर्दी कोन मांगदा मैं, ब्याज समेत चाहिए मन्ने, जिसका करार है ना, उस करार पे। तो बेटा, किमे टाइम तो होएगा, 6 महीने, साल। 5 महीने खातर का है, 5 महीने में ब्याज समेत चाहिए मन्ने। बेटा, ब्याज तो तेरा आए महीने पहुंचा दूंगा, तेरा मूल सै ना, ये 5-6 महीने पछे दे देंगे नगद। चलो, ठीक है। अरे बाबू, क्या ना 5 महीने, तौले कर देंगे, आपने देने ही हैं। हाँ। लेकिन आपने इससे फालतू है, ब्याज लाग गए। हाँ, या तो सही है भाई। और बेटा, नौ हाथ की सोड़ में सूं, क्या ही चिंता ना कर। चिंता मैं कोनी, तम ही करोगे जो ना दिए तो। ना भाई, कोई दिक्कत कोनी। संभाल लिए इनने। हाँ, ठीक सै बेटा, संभाल लिए। ले बेटा, तन्ने हाथ में तै काढ़ लिए होंगे ना, एक वो फेर काढ़ ले। और बेटा, और गिन के ले आगा, कोई दिक्कत कोनी। और बेटा, पैसा दे ली ना, दाऊ दिए, आजकल बहुत टाइम खराब आ रहा सै। ठीक सै बाबू, मैं कर लूँ लत्ते पैक। तड़के सवेरे 4 बजे की फ्लाइट है कनाडा की, और 2 बजे निकलना पड़ेगा। मैं कर लूँ तैयारी, कपड़े डाल लूँ। ठीक सै बेटा। हाँ, और किमे तन्ने भी दे दूँ खर्चा पानी। अरे मैं तो चला लूँगा बेटा। हाँ, फिर बिल न्यू है इतना, 2-3 महीने काट ली, बाकी बेबे संभालदी रहोगी, ठीक है? मैं भाई, न्यू करिए, तेरा काका ने कह दिए। ठीक है, मैं भाई, मेरे पर जा, कौन जा दूध पहुंचा दिया करेगा दोनों टाइम वो। हाँ, कह दूंगा मैं उससे, कोई दिक्कत कोनी। ठीक सै भाई। ठीक है, मैं कर लियो इतना पैक। हे भगवान, करिए छोरा भला। ले दे के कितने पाला पाड़्या सै। और घणी चिंता मन्ने करे, उनका दिमाग ठिकाणा होगा जी, आप आ जाएंगे लेण। चिंता तो सही देखिए, उम्र में भी न्यू ना देखते, किस उम्र में ये। राम राम। राम राम बेबे। के रह्या? के रहा था, वो के मानण के सै दोनों, ना वा बीरबानी मानती, ना वो छोरा मानता, मत ले आया, माँ चल। फिर बढ़िया करया, उड़े छोड़्या का फायदा के है, हैं? और क्यों दुखी हो रही है? कोई किसे का ना होता, समझ गई? खामखा दिखाओ बड़का, बस मानना है, राम की भी को मानना है। अपने ठाठ ते रोटी खा, पानी पी, तन्ने कोई चिंता करने की जरूरत नहीं है, सबके माँ बाप देख लेंगे। ए बेबे। जरूरत होगी तो सालियाना आ जाएंगे, ना तो कोई जरूरत नहीं। आ जाओ, भीतर में बतलाए जाओगे। के बतलाना सै? नमस्ते मौसी। नमस्ते बेटी, जीमती रह। ठीक हो? मैं ठीक हूँ बेटी, तुम भी ठीक हो ना? हाँ जमा। ए, या तो ठीक सै, और तू भी ठीक रहिए, कोई चिंता करने की जरूरत नहीं है बेटी, अपनी मौसी का ध्यान रखिए। हाँ, हाँ, ध्यान क्यों नहीं रखेंगे? बता, बतेरे हैं, तेरे क्या का तोड़ा है? हाँ बेटी। राम राम। राम राम बेटी। आ गई? हाँ, आ गई बेटी। ले, तेरा जी भी लाग जाएगा, इब तो याड़ है कई दिन। ठीक। आजा मौसी, बैठ, चाय पानी बनाऊँ मैं। चल बेटी। चल, मैं दूध काढ़ ल्याऊँ, ए रीना। मैं काढूं के मदर? ना, मैं काढ़ ल्याऊँ, चाय बना ले तू। बेटी, तू चिंता ना करे, मैं आप संभाल लूंगी। अर के कहा करे, मैं तो बड्डी की बड्डी, न्यू भी ना लागेगा, कहाँ भाई छो में आऊँ हूँ। अर गेल्या ताला लिया करिए तू। ना मौसी, मन्ने इसी कोई स्कीम बता, सारा सब किमे कंट्रोल में आ जा। आपे हो जाएगा कंट्रोल, तू देखती जा, मेरे पैतरे ने फॉलो करिए तू। मौसी, ले चाय। ले बेटी, दे इस छोरी ने भी। ले रेखा। सारी हाण छो में होई रहा है मौसी, बेरा नी के हो रहा है इसके तै। फिर छोरी अपने पीहर में मरोड़ ना दिखावेगी तो और कित दिखावेगी? और छो के है? बता के छो है, काम करूँ, एक आध बात कह भी दूँ तो के दिक्कत सै? हाँ, तेरी बात तै कोई दिक्कत कोनी, पर उन बातां नै तू प्यार तै भी कह सकै है। मैं बता नाट जाऊंगी किसे काम नै। तू जाणे प्यार की भाषा नै। अच्छा, पी ले, गर्म ना होवे। मौसी, कुछ और ल्याऊं खाण नै के लिए? लाडू भी हैं। मन्नै शुगर करके मारेगी। लाडू भी हैं, चौपड़ चौपड़ बात लाण लाग रही। मीठी बिजली बन के दिखावे। फिर दिख्या, बैठते ही ली ना मन्नै तो। जितनी सूधी दिखे, इतनी सूधी है कोनी है। बेटी दिखे मन्नै। मेरी माँ को तो कोनी आंदी या बात समझ में। कई बार समझा ली मन्नै, मन्नै ही पाड़ के बोलेगी मेरी माँ तो। कोई बात ना, भाण मेरी है, उसनै भी मैं आप समझा दूंगी। तू चाय पी अर जी से ले। अरे ये चाय क्यों पिया करे तू? आंते कहूँ तो भर के गिलास वा दूध ले आई थी, उसमें तै गरम करवा के पिया करे। ए मौसी, सर में दर्द हो जाए मेरे तो चाय बिना। बूढ़ी है तू, हैं? भर ले घूंट इब तै। बाबू, मुकेश का फोन आया था, वो बोल्या भाई सारी गलती मेरी माँ की सै। क्यां में गलती है? यो तो मेर लेवैगा। माँ, मेर लेण आली बात कोन्या, ये भाभी के बाळक कोन्या होंदे, उसमें उसकी के गलती है? अर मौसी सारी हाण ताने दिए जावै है। क्यां के? अक तेरे बाळक कोनी होंदे, बांझ सै तू। फेर गलत कह है, हैं? तू न्यू देखै ना, उसके के घणे हैं भाई, किते न किते वा भी सही है, ठीक है? तो फिर सारी हाण ताने दिया करें के? उसनै दुख कोन्या होता, हैं? वो उसका जी कोन्या करता पोता पोती खिलाण का? कोई न्यू तो सै कोन्या, चार पांच छोरे हैं, चल इसका ना होए तो दूसरी के हो जाएंगे। तो माँ, न्यू तो सै कोन्या। एक बात बता मन्नै तू, जब भाभी की दवाई चालै, जब उसके परहेज बता दे, मौसी क्यां कै हाथ कोनी लांदी काम के, हांडे जा डक डक। अच्छा, बहू तो काम करण की होया करे। तो फिर परहेज भी तो पुगै। परहेज का मतलब बेड पे हो है के? बस बेड पे लुटाए रखो बहुआं नै। तू भी अपणे सिर पर चढ़ावैगा के? माँ, तू दूसरे की राड़ अपणे घर में क्यों तो वाह, यही बात मैं कहना चाहूँ हूँ। अब दूसरे की राड़ तू म्हारे घर में क्यों गाण लाग रहा है? सारा खोट, एक हाथ तै ताली कोन्या बाज्या करती। मैं मानू हूँ, मेरी बाहण नै इसी बात कह दी होगी, भाई तेरे बाळक ना होते, लेकिन वा भी तो उसनै किमे कहती होगी, न्यू थोड़ी ना मेरी बाहण पागल है और उसनै सुणाई जाएगी। तो फिर एक आदमी 24 घंटे कहेगा तो बोलेगी, वा कत्ते चुप रहेगी? तू तो चुप रह। हाँ, मैं चुप रहूं, साची कह दी तो आंख में आंगली मार दूं सूं। मेरी मौसी नै ना समझांदी माँ तू। गलती तेरी मौसी की है, क्यों? ओड़ तो ओड़ कर दिया ना वो, इब दो रोटी देण का टाइम आया तो वो इस तरियां की बात करण लाग गया। और सब तो भूंडे करम तो न्यू फूट रहे हैं, अक बेचारी का धणी कोन्या। और जो माँ बाप नै दो रोटी नहीं दे सकता, वो बाळक के कर सकै है? और जी माँ बाप तो सै भी कोन्या, और हाथां पर राखणी चाहिए अपणी माँ। माँ नै कोई तकलीफ ना हो जा, न्यू हो जाओ सो के, 9 महीने बोझ मरा है, वा भी बाट देखै है। अक हाँ, मन्नै आकर मेरी खुशामद करेगा, मन्नै आकर अच्छी तरियां रखेगा। कानां में मत ले कड़ै, मेरी भाभी नै भूंडी बोलै है मेरी मौसी। हाँ, ठीक कहे बेटा, तेरी भाभी नै मैं भूंडी बोलूं और तेरे भाई नै भी भूंडी बोलूं। तन्नै वे इतने अच्छे लागे हैं ना, तो बेटा मैं चली जाऊं, पर उन धोरै जाऊं कोन्या, किते कुआ झेरा टोह लूंगी मैं तो अपणा। क्यां तै चली जागी? इसका घर सै के? इब म्हारे भाई बात सै, म्हारी रोटियां पे पळै हैं, ठीक है? बेबे, यू भी बोल रहा था थोड़ी देर पहले, क्यों बोझ बनी मैं तेरे घर नै? रहण दे जीजी। मेरा घर सै, मेरे घर तै काढणिया तन्नै कोई कोन्या। जिस दिन तू जाएगी ना, उस दिन मैं भी तेरी गेल्यां चालूंगी, जो यह बात सै तो। तो मौसी, मैं नू कोनी कहंदा लिकड़ जा, रह हफ्ता, 10 दिन, महीना। तन्नै इस बात तै के मतलब है? चाहे महीना रहो, चाहे 2 महीने रहो, इसका घर सै, इसका जितने दिन जी करेगा ना, न्यू रहेगी। तो रहण नै कौन नाटै है? तो फिर के रोणा है? तो अगले तो फोन आया, जिद्दत कहंदा होगा, यो भी समझाण में किमे जोर पड़ गया के? तो न्यू समझाया करे के, ज्यूकर यो समझावै है? अपणे छोरे नै काबू में रख। तो माँ। मेरी बाण तक मैं कहने, ना, ना। जीजी। जबान नीचे है। जीजी, तेरे घर में कलेश हो, मैं ना चाहती। बावली बात ना करया करते, ईब घणा होगा जब तू चली गई तो, ना तो चुपचाप भीतर हो ले, ठीक है? किमे नहीं कहण दूं किसे नै भी। सोच ले हेमलता। हाँ, सोच ली, चल भीतर। सोच रखी है। और खबरदार। आंगली तलै कर एक तो। के खबरदार, खबरदार ला रखी सै। ना डटता यो। ठीक बोलण लाग रे, गलत के कह है? ठीक है। चल जा भीतर नै, मारूंगा रे, अब कई डाल का बगा लो रे भीतर नै। अच्छा। अच्छा। मेरी बेबे समझा के मन्नै। तो मतलब मैं भी बावली बूच ना हूँ, नरसिंह कह दिया करे, मरने भीतर चल। नरसिंह कह दिया करे। ससुराल आई चौरत। बाबू, जब मुकेश होर का बस है, तो मेरी माँ कोन्या बसण दे। कोन्या बसण दे, दोनों रांड एक सी सै, इसी भली हो आती है, उठे टूक खा ले। कौन औलाद इसी है जो रोटी ना देगी, जबरदस्ती रह ले तो। ये मेरी माँ नै और इसी कर देगी, मेरे तो यो भय हो रहा है। यो तो दिखणे लाग रहा लखण। देखा कोनी के डोंडरे करण लाग रही थी। तूने तेल ला के धर रख्या बिंडा, ऐसे मारूंगा टकड़िया पर नीचे तै ऊपर तै, सारे साढू ना सै। दादा, दादा। हाँ बेटा। उठ ले। वो मेरी माँ ने चा भेजी थी। अरे मेरा बेटा, उठो। धर दे बेटा, धर दे, ताती सै बा। मेरी बुआ रीना ने बुला ले। हाँ बेटा, के बुला ली तेरी बुआ रीना ने? ब्याह दी थी आधी बेटा, ये रोज की रोज आड़ै आच्छी थोड़ी लागगी आंदी। फिर क्या हो गया दा, एक दो दिन तो बुला ही ले। भाई, और दिन तो आ रही थी जे, डट के गई मेरी बेटी, पार तोड़ ते पड़ेगी। अच्छा, और गोली दवाई ले ली? ली थी बेटा दवाई, सांझ सी हो रही सै, ले लूंगा। मेरा बेटा बहुत स्याणा तू तो। ठीक। हाँ। कम्मी में हो गया बेटा तू? वो आठवीं में हो गया। बेटा पढ़्या कर ठीक सै। हाँ। दा, रोटी कोड बर ल्याऊं? अरे रोटी खा के गोली ले लिए। बेटा रोटी हाथ रहण दे, सबेर देगा था वो इधर ही सै, कोन्या भांदी बेटा। इतनी दिक्कत हो रही है दादा, मेरी मम्मी मेरी बुआ धोरै फोन कर देगी। हाँ बेटा, फोन तो कर देगी, छोरी चिंता करेगी। रहण दे बेटा, छोरी सुण दिया बाजेगी। ठीक सै बेटा, जा पढ़ ले। ठीक हैं? सै। छोरा बहुत अच्छा सै। देख इसी बतला के गया सै, मेरी बुआ ने बुला ले, दवाई दुवा देगी। हे भगवान। हाँ, हाँ सर, नहीं, कोई दिक्कत नहीं है। हाँ, पहुँच जाऊँगा मैं टाइम से। Okay sir, okay. के चाहो? कुछ ना, मीटिंग है आज, तो शाम ने लेट हो जाऊंगा। अच्छा। हाँ, क्यों गया? वो नीलम का फोन आया था, मेरी भाभी नहीं है? हाँ। उससे तो कह के आई थी ना कि बाबू का ध्यान रखिए। हाँ, तो उसका फोन आया है। तो ठीक तो होगा ना बाबू? ना को बेबे, 2 दिन हो गए, घणी हालत खराब हो रही है, और तू आके ना संभाल ले। गोली दवाई देवा हाँ गाम में तै, उन तै भी आराम कोनी उसकै। तो फिर तू इतनी घबरा क्यों रही है? कुछ ना हो बाबू के, ठीक हो जाएगा जमा। घबराण की तो बात है, जब बाबू का भी कुछ हो गया, मैं तो बिना माँ बाप के हो पागल है के? कुछ ना होवे, बढ़िया तै बढ़िया डॉक्टर के दिखावांगे। अर देख, तू वार ना करे, अर जाया घर ने। हाँ, मैं भी यही बात कहूँ थी, पर माँ, रेखा, इन तै। माँ की क्यों चिंता कर रही है तू? माँ ने मैं आपे कह दूंगा। अर देख, चाल तो मैं भी पड़ता, पर मेरी बहुत जरूरी मीटिंग है। कोई बात कोनी, आप अपनी मीटिंग अटेंड करो, मैं जा आऊंगी, पर माँ तै एक बार बता दूंगी। माँ तै एक बतानी जरूरी है, मैंने कह दी न जब, मैं आपे बात कर लूँगा माँ तै। ठीक है, जब बाबू का आराम तो हो गया तो मैं सांझ ती आ जाऊंगी, ना तो देखे एक दो दिन रुकना भी पड़ सके है। कोई बात कोनी, मेरी मीटिंग खत्म होंदे मैं भी सांझ उड़े आ जाऊंगा। और जितना बढ़िया डॉक्टर मिले ने, उतना का ही दिखाना है बाबू। और मेरी बात सुन, मेरे धोरे 50,000 रुपये पड़े हैं, ये ले जा, और इनमें काम नहीं चाले तो एटीएम और ले जा, जितने लागे लगा लिए। तो इतने की कड़े जरूरत पड़ेगी? शाम ने तो आप आ ए जाओगे। पागल, के बेरा के जरूरत पड़ जा। चल आ जा, रुपये दे दूँ तने। ठीक है। आए, के ठा लिया झोला तड़के तड़के ही? वो माँ, बाबू की ना तबीयत बहुत घणी खराब हो रही है। यो के तू क्यों लेट होण लाग रही है? बस लिकड़ जाएगी, जा तू। के मतलब है भाई, यो रोज की रोज है, दिन भी ना लिकड़ा पूरा, ये ठा के बैग चाल पड़ी। कोई ना माँ। कोई ना का के मतलब हो है? फोन कर दिए और पहुंच दे। हाँ, कर देगी, गैल चले जा इसके। न्यू ना होया करता, समझ गया? बहू है इस घर की वा। न्यूए होया करे, इतनी ढील देगी तो न्यूए जागी। तू त्यारे खड़ी रह के, अक कद माँ बेटा बतलावे अर मैं पूले फूकूं। तो पूले फूकण की बात कोनी बेटा, ये तो जायज सी बात सै। तो माँ, हैं? उड़े संभालनिया कौन है उसने? या नहीं जाओगी तो और कौन जाओगा? भाई, आड़े भी संभालनिया कोई कोन्या, ठीक है? तीसरा दिन इसने भेजा गाड़, भाई हम नौकर लाग रहे हाँ। आए माँ, नौकर वाली कौन सी बात होगी? तने तो नू और सोचना चाहिए, ले रे बीमार आदमी है, गेल्या मैं भी चली जाऊं। अच्छा, हाँ। यो एक काम रह गया, उड़े जाके धरना धर लिया तेरे। रिश्तेदारा के हालचाल पूछे तने? अपने माँ बाप का तो तू कदे ना पूछे है। कद कोनी पूछा? ले ही जाओ तू। कहूँ कद कोनी पूछा? मतलब मैं ना बोलती तो इसका यो मतलब है कि तू ये जोड़े माँ, ड्यूटी जान देंदी हो तो जा लेण दे। ना उड़े जाकर रह ले घर जमाई तू भी। छोरी, तू तो फालतू बोल रहे है ना। के बात है? क्या ना बोला भाई? हैं? अर हाथ आड़े ती जोड़, मैं कोणियां ती जोड़ूं? बसा ले ढूंढने। के धरया उड़ै, न्यू बता दे। अरे दुनिया के बीमार हो, दवाई दिवा दो। और के तम उड़ै वो तो दवाई ए दुआण गई सै वा, रहण कोन्या गई उड़ै। और झोला लेके। ये देख लियो जवाब दो। महीने तै पहले कोनी आवे। लेकिन है। ठीक है, बूझ के जाणा था, इसी तिसी में गया। और न्यू भी ना बतावे, अगर मन्ने तो कोई न्यू नहीं। बांडे जाओ था। हाँ, बांडे जांगी। तेरी ढील का ही नतीजा सै यो। देख लिया बेबे, क्यूकर बोल रहा है, माँ की या कदर सै। अर तमने देख्या ओड बड़े झोले में लेके के गई है? देख्या भी करे, सासू है तू। मौसी, या क्यां ती झोला चेक करे थी? पूरी ढील दे राखी है बहू तई, अर भाई ले राख्या बहू ने मुट्ठी में, अर काम करण ने नौकरानी मैं त्यारी। बेटी, मन्ने तो दिखणा लाग रहा है, पर इसकी आंख्यां पे पट्टी बंध रही है। इसके बाप का किमे ब्योंत कोई ना, के बेरा के के दाब के ले जानती होगी आड़े ते। तीसरे दिन का इसका धंधा हो रहा है। ए सासू कदे बणी ए कोन्या, हमेशा न्यू सोची, मैं बालक सै, बालक सै, बालक सै, पर या तो सिर पर तै खेलगी। ये आप मजबूर करे हैं हमने सासू बनन पे। अच्छा, उस दिन वो सुरेश के कह था, मेरी भाभी सूधी है, तो देख ले ने, आज इस बहू ने देख, वा भी इस्से की बाण है, न्यू ला ले के। चल कोई ना, मैं बात करूंगी। चलो तुम भीतर। बेबे, बात बूत इसी है, इस छोरे ने कर ले करड़ा। छोरी नौकर कोन्या, सही कहे, छोरी ने बैठ के खाण तैयारी है अड़े, अक रेस्ट कर ले थोड़ा बहुत, ले हर चलती कर दे तू इसने। मेरे तो बर्दाश्त कोन्या होती है, छोरी काम करती ना देखी जानती और ना तू देखी जानती। साबी तो तू मेरी भाण है। हाँ ठीक सै जो, काम तो करना ही पड़ेगा जी। ताऊ। हाँ भाई। के बात है? कौन सा सा भाई? आँख खोल के देख, करार जा लिया तेरा 2 लाख का। क्या रहा? बेटा, गिरवाऊंगा तेरे पैसे। छोरा रखा कोन्या, सारे दे देंगे बेटा पैसे। कद गिरवाओगा? तेरा करार था, उसका 2 महीने ऊपर जा लिए। बेटा, बात कोनी होई छोरे तै। बाबू। अरे ना। राम राम बाबू। ए, राम राम बेटी का। ठीक सै? हाँ, उसे बेटी, सांस। यो भाई कौन है? इस पे बेटी पैसे लिए थे 2 लाख। अपना भाई विदेश जा था ना। अच्छा। ये बेटी मांगे सै यो। तो दे देंगे भाई, थोड़ा दे दोगे कद? 6 महीने का करार लिया था, 6 महीने तो 2 महीने ऊपर टपा दिए इनने। कि मैं तो मैं इधर दे दूंगा। ए बेटी, ए भाई गेर देगा। भाई कद गेर देगा? ये 50,000 है। 50 तो क्या होगा? तो और भी कर देंगे, थोड़ा सा टाइम दे दो, महीने का। थोड़ा किसना को होता मैं? कितना? बेटा, हाथ जोड़ूं सूं, सारे पैसे छोरा चुका देगा। मेरे बाबू की तो पहले ही तबीयत खराब कोना भाई, जब मैं कहने लग रही, जड़े मैंने 50 दिए हैं, उड़े 1.5 भी दे दूंगी तेरे। टाइम बोलो, कितना टाइम में दे दोगे? 1 महीना दे दे बस। ब्याज ब्याज है ये तो, दो तो नुक्के नुकरे रहता रे। तो कोई बात ना भाई, जड़े ब्याज दे दिया, उड़े मूल भी दे देंगे। 1 महीने की मोहलत तो देश का है। हाँ बेटी, तू क्यों हाँ भरोसा है, कितना दे देगी? कोई बात ना बाबू, माफ दे दूंगी, दे दूंगी भाई मैं। ठीक सै, 1 महीना टाइम दूँ। ये चोचल ना करे, कान खोल के सुन ले। 1 महीना बस है। ठीक सै ना, जितना मेरा बना है, ठीक सै बेटा। टोटल रख। हाँ, नहीं, ये हाथ जोड़ा तो काम कोन चल रहा है, इब तो चल गया। बाबू, राकेश के फोन फान कोनी आते तेरे धोरै? ए बेटी, एक भाई फोन ना आया। बाबू जीवै सै, मरै सै, जिब तो न्यू ले बाबू, जान दे, पैसे पहुंचा दूंगा। कोई बात ना बाबू, के बेरा भाई ने उड़ै काम ना मिल्या हो, हैं, वो भी किन हालातां में होगा। मैं कोशिश करूंगी फोन करण की, हैं, तू सोच ना करे। और पीसे हैं, दे देंगे, कोई बात कोनी, मैं थारले जमाई ने कहूंगी, वो कर देगा किते तोड़ सोड़। ए बेटी, छोरी पे पैसे लिया करें। कोई ना बाबू। फिर भी इतना सारा लगाव सै तू। ते भाई तो सही कोनी, इब तो मैं ही छोरा और मैं ही छोरी तेरी, मैं ना करूंगी तो कौन करेगा? लोट जा, मन्ने बेरा तन्ने रोटी ना खाई होंगी, मैं रोटी ले आऊं बना के, अच्छा? ए बेटी, तेरे काका छोरा दे के जा करे चा। हाँ, उस तै मेरी बात हो गई थी, वो मेरी भाभी कहवे थी, अक बेबे घणा बीमार हो रहा, जब तो मैं आई हूँ, तो लोट, डॉक्टर के भी चलांगे फिर। लोट जा बाबू। हाँ, ठीक सै बेटी। लोट जा। देख लिया मौसी, एक बै नी, तेरे आगे कम तै कम 10 बै जा ली होगी, our new ए जा सै। बेटी, मैं तो देख देख के छक ली, अर तेरी माँ ना छकी है इब। के बेरा के न के घाल के लेगी होगी इस बैग में। बेटी, एक नंबर की चोरटी है। अर दूसरी रही बात है, तमने तो बेरा ए कोन्या माँ बेटियां ने, रसोई में सारे दूध की मलाई तार के ना खा जाए, जब तो वा पलती जा है। हमने के बेरा, खा पी तो ल्यो, उस बात की तो दिक्कत कोन्या, वा बाहर पूंछ के आवे, उसकी तो दिक्कत सै। सारी ये दिक्कत है समझणिया ने, बहू बेटी हो तो ठीक सै। तने बेरा है उसकी, तेरी भाभी की मरोड़ी ला रखी है मन्ने, और तम के न्यू सोचो हो अक मैं मरोड़ में उनके काढे तै आ री हूँ? और? अपनी मर्जी तै आ री हूँ मरोड़ तै। अर तने बेरा है, देख, गुच्छा दिख्या मेरे तने? यो रहा। हाँ, देख, अलमारी की ताली और गाड़ी की ताली। चला तो ल्यो छोरा गाड़ी, और अलमारी में सब किमे रोक के आ री हूँ। ऐसी मरोड़ काढ रखी है। अब मेरी बाण तो समझा तेगी और समझा के जाऊंगी। इस बन्नो ने घरां बड़न नहीं दूँ, इबकी बार उड़े बैठा कर रखूँ। जब अपणा आली वो तू ए लगा ले, कम तै कम मेरी माँ कै चाबी तू ए ला दे। थोड़ी शांति कर, यो तेरा बाबू है ना, यू फू फू करे जा है ना, तेरी बात इतनी समझ ले और समझाऊंगी, चिंता ना करे, बावली हो रही तू तै। मैं समझा दूँ, मेरी सुन ले। क्यों लाग रही ढूंढ का नाश करण, हैं? तेरी सारी बात सुन ली। ए बेबे, मैं के कहूँ थी? और किमे बाकी रह रहा, वो भी कह दे। रहण दे, ये मीठी बिजली बनने की जरूरत ना है। फिर के गलत कहवै है माँ? चुप हो जा। चुप हो जा। देखे, दंगा लेत के मन आया खरा। तू तो बेबे चुप हो जा। तेरी सारी असलियत सुन ली मन्ने, और तरीके तै सुन ली। के कह है? ताली ले आई, गाड़ी की ले आई, चला ल्यो ना छोरा। सबके मुंह ना करे जाएगा, छाती भीतर ले जाएगी के? तेरा खसम गया ना, न्यू सै सै करती चली जागी। एक बात बता, अरे अपने बालक सै, अपने बहू बेटे सै, जब बहू एक टाइम ना भी काम करे, तो सासू ने इतना बल ना लेना चाहिए, जितना तू ले रही है। अरे मेरे ढूंढ का नाश करवाना आई थी के तू आड़े? ए जीजी, गधे की आंख में घाल लगी, हाय राम, मेरी फोड़ दी। हाय राम ना फोड़। उस दिन कहूँ था ना। ना, एक बात बता, यो मेरे घर का नाश करना जरूरी था? इसने के नाश कर? चुप हो जा। मानो गोड़े चुप हो जा, ना चपला की दूंगी। बैग पैक कर ले अपना, अपने घर चल जा। इसी छोरी की मन्ने कोई जरूरत कोन्या। तो समझ गई? और आगे पां भी ना धर दिए। चली जाऊंगी जब, देखिए ना इसी बहू वाली। बोले घणी है, न्यू नहीं कहती, हाँ, गलती है हमारी। ना, हमारी तो को गलती ना। तेरी गलती कोन्या? कोनी। पहले गलती मान लेंगे। मेरी की गलती है? सासू के जा रही है, उसका भी बेटी है। जिदन बात करेंगी ना, उदन बेरा पट्टेगा, कै मण बीघे में काटेगी तू। आए। बेशरम किते की। बात बढ़ाए दिखे इनने। ये संस्कार सै के? बेबे, ये दो जोड़े हाथ, इब ती तो मैं तेरी मेर ल्यूं थी, पर तू तो क्या है दीन की भी कोन्या। इब तो साची बात मैं बताऊं, मन्ने अपने आप तै शर्म आवे है। अब तू मेरी बाण है। और तू के सिखावे छोरी ने? और म्हारी बहू पैसे लेके जाए, हम खुद जाए उससे। अरे रिश्तेदार रिश्तेदार के काम आया करे। और दे ले जबे, मैं तो चली जाऊंगी। हाँ, तो जा है। छोड़ मारा। जा, यो राह पड़्या। जा ना मौसी। ये मैं कहूँ हूँ, तू के मौसी ने काढ़े है? साइड देसी ने झोला पैक कर ले। समझ गई? ए जीजी। मेरे क्यों सर पर चढ़ा फिर? मेरे क्यों सर पर चली जाऊंगी मैं तो, मन्ने शौक भी ना आड़ै आण का। हाँ, तो मत आया करे। के सौगात मिला सै मन्ने? ऐसे ऐसे कांड करना ना हो ना, तो मत आया करे। क्यों कांड कर दिया मन्ने? के कर दिया? बुझे, तू बुझे करता है। मेरे सर पर उठाने की जरूरत ना सै माँ, अपने कुणबे ने संभाल ले। चले। ए, अपनी ताली तो ले लूं। ए बेशरम, कती शर्म कोन्या, अपनी ताली तो ले लूं। सै रंडी तू पिटण जोगी बेसा। झोला ठा अपना और चुपचाप अपना घर चली जा। चली जाऊंगी। हाँ बेटा, मेरे तै एक चीज बता, जब म्हारे म्ह तै कोई बीमार हो जाए, तू हमने संभालन कोन्या आवे? आऊंगी, आऊंगी क्या थी कोनी? मतलब भी कोन्या, उस तू संभालेगी। वो बहू का के कसूर है, वो आपका बाप ने देखण चली जाए तो कौन है रे उनके? सै कोई? तो बाबू, मैं तो न्यू सोचा करूं, आड़े मैं आऊं हूं और वा बैग ठा के चली जा है, और फिर मैं ना होती, जब भी न्यू जाती होगी तो तुम दुखी होते होगे। तो बेटा, हर एक न्यू सोचे है, तेरी ननद आंदी होगी ना, जिद्दे तू उरे ना आवे सै, अक भाई मैं भी घर न मिल आऊं, थम मिलन आ रही सो तो आपस में रिश्तेदारी न्यू चाल्या करे। इसी थी तो कोन्या, क्यों करोगी? ठीक सै बरी माँ, मैं थारे घर के मामले में आज पाछे कोनी बोलूं। ज्यूकर तमने ठीक लागे ना, तम न्यू करो, और मैं जाऊँ अपने सासरे। ठीक सै, कर ले लत्ते पैक, छोरा छोड़ के आओगा। यार, समझे कोनी आजकल भाई, किसे रिश्तेदार में के मजबूरी है, के ना सै। देखो मैं। करते तैयारी इसकी। अरे तू कित चाल्या? बाबू, मेरली सुसराड़ जाऊँ हूँ, वो मेरा साला मरण तै ही जा है। मरण तै जा, के बात होगी? बात के होती बाबू, जुए सट्टे खेल्या करदा, उनमें कर्जा करवा रहा था। प्लाट बेच के न्यू सोची अक विदेश लिकड़ जाऊंगा, पर थामने के बेरा कोनी, जुआ आले की आदत थोड़ी छुट्या करे। या बाण छुड़ाए जा, फिर मरणा के समाधान सै भाई इसका, सै कोई? जो रुपये लिए थे ना बाबू प्लाट प्लूट बेच के ने, हाँ। वे भी जुए में हार गया। जमाए शर्म तार राखी है भाई। फिर इब आ रहा सै के वो? आ रहा है, रीना का फोन आ, न्यू बोली तावले ए घर नै आ जाओ। चल, तो मैं भी चालूं फिर उठै। चल, ठीक उठै बात करांगे। आ जाओ। अर तू पागल या के सोचे था? तेरे बाप कान्या तो देखा, तेरे भाण भी सै। अर यो तो भाई मीठा जहर हो सै। कित लत में पड़ गया तू यो? इनके कान्या तो लखा लिया, अरे काल नै तेरे किमे हो ज्या, जिंदा जी मर ज्या यो। के थूकां लोग, अर क्यां तै मर गया? आवै किमे समझ में तेरे, शर्म बच रही सै अक ना थोड़ी बहुत? मौसा, के करूं, यार दोस्त खेल्या करदे, गेल मन्ने भी लालच सा आ गया। अक भाई ये फ्री के पीसे आवे हैं, भाई मैं भी खेल के देख ल्यूं। अर वो थोड़ा थोड़ा खेलदे खेलदे घणा टोटा हो गया, बस नुए लालच हो गया, इब ओड़ै आवे, इब ओड़ै आवे, अर मैं दूणा धसदा गया, अर कर्जा हो गया घणा। फिर जाए तो वो प्लाट बेचना पड़ा था। और मन्ने कुछ नहीं रास्ता दिख्या मौसा, बस नुए दिख्या भाई, प्लाट था वो बेच दिया, घर इब बेचूं कुकर। तो मेरे भाई नू बता मन्ने, मरया तै कोई समाधान लिकड़े था, तेरा कर्जा उतर ज्या? अरे वो इसकी खाल नै खावां, फिर के थूकैगा गाम इस तै? पर भाई मैं के मर गई थी, कम तै कम मन्ने कह के देख ले भाई। बेबे, बस दिमाग के काम करना बंद कर गया। तो भाई रिश्तेदारी किस नाम की हो सै? नुए रिश्तेदारी हो सै, आड़ी भीड़ में काम आवे एक दूसरे के। रिश्तेदारी तो मान गई मौसा, फिर रिश्तेदारी में मैं थोड़ी कोनी शर्म सी आई मन्ने। उस टाइम भी मन्ने कही थी तेरे तई, क्यां की जरूरत हो, कोई बात हो तो खुल के बता दिए, पर तेरे तो जब समझ में ना आई अक मेरा बुरा चाहवै हैं। पर इब भी कोई बात कोनी, जिसका जितना देना है ना, सारा देवांगे। तू जिंदा जागदा रह्या ने, तो पीसा और भी आ जाएगा। बेटा, अब ना खेलियो सौदा की। बाबू, छोड़ दे यो। गलती होगी, आगे मैं इस चीज कानी देखूं भी कोनी। बुराई का रास्ता है यो। बस नुए सोचा भाई, जो लाग रहे हैं, ओड़ै आवे, जाते। आगे तै इसा ना करिए। बेबे, कान पकड़ूं हूँ, इब पाछे नहीं करूँगा ऐसी गलती। मोटी नौकरी कर लिए, और गेला मैं भी करूंगी नौकरी। ना बेबे, दोनों मिलकर ना कर्जा तारांगे। ना, ना, तन्ने जरूरत कोनी, तेरा भाई एकला है तेरा, 2 महीने लगदे, 4 महीने लाग जाएंगे। एक काम करिए भाई सुरेश, जो किमे इसका कर्जा सारा लिखवा ले, हम तार दें अभी तो यो कर्जा तेरा, ठीक सै? अब बाकी आगे जब मन्ने बेरा पाट गया, चौधरी तेरे तै के बेरा किमे कहेगा कि नहीं कहेगा, मैं खाल तार दूंगा फिर। कान पकड़ूं, आगे कोनी करूं इसा। ठीक सै, मन्ने सारा लिख के दे दिए किसका कितना है। अर लकोइए मन्ने, इब भी नू सोचे के देख मैं तार दूंगा। और इसी बात ना है भाई, ये जो तारे है ना, यो भी बढ़ाना है तन्ने। ना बेबे, देना है। हाँ। ठीक। बस एक बार इन तै पैंडा छूट जाओ मेरा। साहब, इसी रिश्तेदारी भगवान सब ने दे। कोई बात कोनी चौधरी साहब, हाथ मत जोड़ो, एक दूसरे के काम आया करे रिश्तेदारी, ना फिर किसी रिश्तेदारी हवा जी काम में ना आवे तो। और चिंता मत ना करियो, क्यां की थम। आ जाओ तो भीतर बैठ जाओ बाबू, आड़ै भी माछर घणे हो रहे। आ जाओ। हाँ, चलो। आ जाओ चौधरी।